लोग हो जाला कवैया के कोनो जिला ना होके कुंवर जी हम कह देनी जे मन करले तो बक्सरे में हम बानी तो यहाँ के दुख लागल कहतनी कि रहुए ना ढेर लोग कहता हमारा छपरा जिला में चल जाए तो कहीं जे हमरा के छपरा जिला में रोलो राख ली कहले कुंवर जी कहले लेकिन आई अब गीत संगीत में तन ध्यान दी ऐसने ब्यास भाई भाई में घर घर में बंटवारा कर दिले चार गो दुआरी भगवान जब रावण के बाण मार देहनी झरझर रोए लगनी राम जी कि हमरा से सब चीज में ही आगे बढ़े तब ऐसा हम विद्वान के बाण मार देहनी जाके पूछले कि हे रावण तू हमरा से सब चीज में आगे बढ़ो 10,000 वर्ष तक तू जियल बढ़ो हमारा बाबा से लड़ाई कोइले बड़ो हमारा बाबूजी से लड़ाई कोइले बड़ो हमरो से लड़ाई कोइले बड़ो तारा सोने के लंका बा लेकिन अंत में राउर मृत्यु हो गई बाण से काहे रावण कल के देखी राउर भाई राउर संगे बड़े हमार भाई हमारा संगे नहीं यही से घर के बेधी लंका डाय ना विभीषण जी बतौले रहले एकरा नाभि में मारी नाभि में एकरा वही में रखल बा बोलिए जे हमारे ई काम खत्म हो जाए रह जा लगी है लंबा सांस ले बहुत नहीं कुंवर जी जे कहिया पुत्र जनमला कहिया राक्षस पहले कौना बात पर कहनी हो कौना बात पर खार रह हमारा बाप के देखले हमें रोत रहल 30 में भोर पर गइल बा केहू इनका सगावे के ना सकारे 30 में रोत रहल दुआरी पर बैठ के शिवपुरी जी बाड़े जी प्रत्यक्ष में रोत रहले आ वही में एगो पिताजी हमार शहर कहले बनी कि देखो कमलवा असलै कौन सा सगावो तारा गावो बूढ़ा बूढ़ा मत करो बूढ़ावा के डंडा धरो बूढ़ावे लगाई बेरा पार है कमलवा ओ दिन याद पर बाकी भाई हमारे बड़ी सुंदर हमें माने ले बना मत मैं तो 5 मिनट में बिगाड़ दी छुछुनर संग से गा के सावरिया रे सावरिया हो बसा सावरी वो स्वामी तुलसीदास जी महाराज 2 बरिस 7 महीना 26 दिन में रामायण के रचना कइले आयु बताऊनी हम कलयुग के द्वापर के त्रेता के सतयुग के तो कहते हैं गूगल पर मारी ना कोनो लड़का पढ़े ले तरह से ए धरती के नीचे 7 गो तल बा कुंवर जी होरो के बता देते ने गूगल पर मंगा ली ए धरती के नीचे 7 गो तल बा ए धरती के ऊपर 7 गो लोक बा भूर लोक भुवर लोक महत लोक तप लोक जम लोक ब्रह्म लोक स्वर्ग लोक ए धरती के नीचे 7 गो तल बा अतल बीतल सुतल नितल रसातल तलातल हवा जोन बाने तो हवा बिगाड़ देबो हवा छोड़े लगबो तो गोस्वामी तुलसीदास जी महाराज बड़ी बढ़िया बढ़िया मार्गदर्शनी हमने के तरनतार खाती अने इनका टोंगरी पर मास होता नहीं कर बुद्धि आ कुछ विद्वान के भी मत बा काली खनी कि कला चूक केवल नाम आधारा हो सुमिरी भवता नहीं कदि कर्मन भक्ति विवेकु राम नाम अविलंबने को नाम जपत शिव अंबर भयऊ जन्म मरण के संशय गयऊ सुमिरी पवन सुत पावन नामू अपने बस कर राखहु रामू उल्टा नाम जपी जग जाना वाल्मीकि भय ब्रह्म समाना जो मुख राम नाम नहीं आवा सो मुख ब्रह्मा व्यर्थ बना
बाप मोले अनहरिया में या बेटा के नाम पावड़ हाउस खड़ा होते होते मैदान लग गई। और हमने कई जी उपाय बता देनी। एक घड़ी याद हो में पुनियाद तुलसी संगत साधु की कटी कूट। हमारा बंटी व्यास जी ज्ञान के आगे विज्ञान फेल हो जाला। उद्घोषक महोदय जी एक जगह हम पढ़ले रहनी कि विद्वान में का अंतर बा। तब विद्वान के करा के कहल जाला, विद्वान के करा के कहल जाला। केकरा के विद्वान रहले राम आ विद्वान गुणी अति चातुर विद्वान हनुमान जी रहले। कंझरुआ पंचायत के मुखिया असगर अली साहब हमरा के 500 रुपया के पुरस्कार दिल बनी। मुखिया जी के हम अस्सलाम वालेकुम कंझरुआ पंचायत के उप मुखिया गुड्डू यादव जी हमरा के 500 रुपया दिल बनी। गुड्डू यादव जी के हम हार्दिक स्वागत अभिनंदन करब। नारायण जी बना के रखे। हमरा मास्टर साहब बैठल बनी देख तनी भाव बदल तनी कुंवर जी आ महेंद्र बाबा के एगो पूर्वी के भाव। मुन्ना सिंह जी मठिला के धरती से पुरस्कार दिल बनी। बैकुंठपुर में फुटबॉल के मैच बा 20 तारीख से 7 दिन 20 तारीख से 27 लेना। बहुत बहुत रोज सब जाई हो जा मैच के आनंद ली, आनंद उठाई और के आनंदित करी। राधिका जी सखी लो से कहतर की हे सखी कौन हमरा से कमी भई कौन हैया हमने के त्याग दे। हम एगो सपना देखले बनी जे कौन हैया आवत है। अरे सुतल मेरा हनी रे सखी है। अरे देखनी सपनावा अरे प्रभात भाई बा अरे मधुबनवा से मोर कान्हा जी अरे आवेले हो सिंह जी काले से बेचारू भदारे से हमने के संग ही बाड़े। हमरा शिवो जी ई तो 8-9 दिन से संग ही बाड़े। नारायण जी बना के रखे आजीवन पद प्रतिष्ठा बरकरार रहे। सखी लोग कहते जे कैसे जनलू हो लइका एगो कह देलस लइका एगो गलती कर देलस जे कहते जे बोल कारे बड़ की मैं कहां जेबे बिजली कहां लइका बा गलती कर देलस। अभी गोबर खोजे तेरे ऊपर बिजली गिरावे खातिर। गोबर मत खोजो गोबर काहे के खोजबो सवेरे हे खम्हे पर गिरा ना हे खम्हे पर। अरे कोई से के जानलू ए सखी कोई से के जानलू सखी कोई से के जानलू ए सखी श्याम के आवन मार श्याम के आवन
कुंवर जी लड़का देख के झुझुआई मत आई मोट देख के डराई मत हमनी के सोझर और जानकारी ना चली। आई रवि नारायण बाबा मनोहरपुर हमारा विनोद बाबा के मित्र बनी पुरस्कार दिले बने हार्दिक अभिनंदन बा स्वागत बा विनोद बाबा के प्रणाम करो। जय हो जय हो। बाबुआ हो से के तो से आगो से के तो से आगो मजा बाबेला करझरुआ पंचायत के उप सरपंच अरुण प्रसाद जी हमारे के पुरस्कार दिले बने भैया के हार्दिक स्वागत अभिनंदन बा नारायण जी बना के राखी। अरे आचारा आचारा रे आचारा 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 राधिका जी कहते हैं हे सखी आचारा सरकुए सखी कांगना खनकुए ए सखी कांगना खनकुए रे से उधो बाबा या गोमो अरे महेंद्र मिसी कहत महेंद्र कहत महेंद्र मिसी फिर हमरा प्रमुख साहब धनंजय मास्टर साहब जी ढेर हजारों हजार रुपया का पुरस्कार भेजले बने जाए प्रमुख साहब रुआ राजा बन के राज करे भगवान से हम यह प्रार्थना करब कि रुआ स्वस्थ रही मस्त रही अपना काम में व्यस्त रही आप पद उन्नति होके यह माता रानी से कामना करो। अरे महातो बाबा गानवा तनी छपरा के चौगुन अलेला अरे गाबेले हो
फिर हमारा प्रमुख साहब फिर हजारों प्रमुख साहब धनंजय शर्मा मास्टर साहब हमरा के पुरस्कार दिले बने। हमरा बड़का भैया के तरफ से पुरस्कार मिलल बा। हार्दिक स्वागत अभिनंदन बा। नारायण जी रुआ के बना के रखे। हाँ अब तो